सरना, जय धर्मेस। दोस्तों, आज विकास उराँव के घर में घर पूजा, साथ साथ बच्चों का जो छठियारी बोलते हैं, वो छठी पूजा भी है। तो इसी तरह से आज हमारे आदिवासी समाज के जितने भी अपने आप को समझते हैं कि मैं सरना परिवार से हूँ और सरना धर्म से हूँ और सरना मेरा अपना धर्म है, तो बहुत जरूरी है हमें छोटा या बड़ा नेक काम के लिए या कुछ भी काम के लिए हमें ध्यान रखना चाहिए कि हमको अपना सरना माँ धर्मेस को याद करते हुए, हमारे पुरखर को याद करते हुए हमको शुरुआत करना चाहिए। आज बहुत खुशी की बात है कि हमारे विकास बाबू अभी आर्मी में, 47 आर्मड में नौकरी करते हुए अभी छुट्टी पर आए हुए हैं और सुंदर मकान और सुंदर घर और सुंदर परिवार के साथ में आज घर का पूजा करा रहे हैं। जिस तरह से घर मकान बनाए हैं और जिस तरह से इनका परिवार में खुशहाली और उमंग हो, हमेशा सुख शांति से भरा रहे, कभी भी पैसा धन दौलत का कमी ना हो, हमेशा बरकत और बढ़ोतरी होता रहे। तो हम चाहेंगे कि यहाँ हमारे जो साथी जिनके घर का आज पूजा है, हम उनसे चाहेंगे कि दो शब्द अपने सुविचार से समाज के जितने भी लोगों को कुछ संदेश दे। विकास। जय धर्मेस। एन विकास उराँव, एम्है पद्दा घंटाघर गे हिके, लेकिन एन इसन जमीन खेंदर की मुड़मा चील टोला है, सिमान पड़ारी, होरमर चील टोला दिम बअनर। तो जितना भी बरचका एंग्है एड़पा नू आरिन, होरमारिन, एंग्है तरती ओंघोन और जय धर्मे। एन जब से नम्है चितरंजन दादासिन एरा लक्कन वीडियो नू बहुत बड़ा फैन हूँ। बहुत एरदन, बहुत एरदन। जब भी बरई मला एंग्है हेद्दे, तो एन एरते रअदन, चाहे उल्ला हो या माखा हो, तो एन बसकन के एंग्है एड़पा नू अगर कभी भी प्रोग्राम मनो, तो चितरंजन दादासिन एन जरूर मेख़ोन। बअर की बाद काफी प्रयास नना लक्कन कि थोड़ा सा टाइम भी उल्ला चिचकन, जे कि होरमर थोड़ा सा देरी मंजर केरर, एन भी देरी मंजकन केरकन। लेकिन भी होरमर लेट मंजा अन्नु होरमर बढ़िया से बरचर और आरिन एन अगर एंग्है तरती मनी गलती थोड़ा सा क्षमा ननके। जय धर्म। तो एन्ने लेखा नम्है समाज नू बहुत जरूरी है, बहुत जरूरी रई कि नम्है समाज तो हम होरमा आलर इन्ना वीडियो एरा एरा के प्रेरित मना लक्कन और अपन अपन एड़पा नू पूजा प्रार्थना नन्ता लक्कन, बहुत दव ले रई। एनिम बरओन से बात मला, एन मल बरओन, अन्नु हूँ इन्ना छत्तीसगढ़ नू चेरो हुरबरे में एन इस्ती किलिम झंडा गड़ी नन्ताचकन, बंगाल तरा नन्ता लक्कदन, आसाम तरा हूँ नन्ता लक्कदन इस्ती किलिम। तो बहुत कोहा नलख मना लक्की रई, तो होरमर प्रयास नू तो नम्है समाज ता आलर इन्ना नन्ना नन्ना धरम तरा, नन्ना नन्ना खोड़हा तरा चइल केरर, और होरमर गही वापसी मनो कालो। तो एन चाहोन कि एड़पा ता जो मइया रई, अदिन बओन की कुछ संदेश चिअय, ताकि निंग्है संदेशन मेनर की और भी प्रेरित मनर की नम्है आलर एन्ने पूजा पाठ, बिनती प्रार्थना नन्ते हुए, सरना झंडा गड़ते हुए अपना एड़पन पूजा पाठ नन्तो। तेंगा मइया, निंग्है परिचय पहले तेंगा। एंग्है नामे रीता कुजूर हिके, एम्है पद्दा घंटा पद्दा ससुरार, इसन एड़पा खेंदर की रअदम और कमचका रअदम। चाला अयो गही आशीष और दुआ गने एड़पा एम कमचकम और आगे बढ़रआ लक्कम। इसन छोटे कोहा भैया बगर, बाई बगर होरमर बरचका रअनर, होरमारिन जय धर्मेस। एन समाजन ई संदेश चिअना चाहली कि छोटे हो या कोहा हो, अपन मेहनत ती, अपन लगन ती प्रयास नन्ते रहना चाही और चाला अयोन कभी मा मोधरना चाही, याद नन्ना चाही। और अदिम एमा गे ओना मोख़ा, एड़पा पल्ली, धन दौलत, अदी गही दुआ चलते मना लगी। से ले होरमम चाला अयोन याद ननर की अदी गही आशीर्वाद ती होरमी काम नन्ना चाही। ई संदेश चिअर की एन होरमारिन धन्यवाद बअदन। जय धर्मेस।